मङ्गलं कृत्वा वर्गस्य प्रारम्भं कुर्मः। या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती शेषजाड्यापहा। शुक्लां ब्रह्मविचारसारपरमाम् आद्या जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीम् अभयताम् चाड्यान्धकारापहाम्। हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदाम्। येनाक्षरसमाम्नायमधिगम्य महेश्वरात् कृत्स्नं व्याकरणं प्रोक्तं तस्मै पाणिनये नमः। वाक्यकारं वररुचिं भाष्यकारं पतञ्जलिं पाणिनीं सूत्रकारं च प्रणतोऽस्मि मुनित्रयम्। सर्वेषाम् आगतानां पुनः स्वागतं करोमि। सम्प्रति नमो नमः। नमो नमः। स्वागतं भवानी महोदय। नमो नमः। धन्यवादः। नमस्ते। नमो नमः। नमस्ते महोदय। नमस्ते सर्वेषां स्वागतम्। वयं लट्लकारस्य प्रत्ययः दृष्टवन्तः, लङ्लकारस्य प्रत्यादेशः अपि दृष्टवन्तः। गतवर्गे लोट्लकारस्य प्रत्ययानाम् आदेशः अस्माभिः दृष्टः। तस्मिन् कोऽपि सन्देहः अस्ति वा? लोट्लकारेषु ये आदेशाः भवन्ति तस्मिन् विषये कापि शङ्का अस्ति वा? नमस्कारः महोदय। नमस्ते। क्षम्यतां विलम्बेन आगतं किञ्चित्। Can you पुनः maybe once you can tell us about the lot? ओके। अन्य कोऽपि तस्मिन् लोट्लकारे कस्यापि क्लिष्टम् अनुभवति वा? प्रॉब्लम अथवा दोषः किञ्चित् अस्ति वा? कष्टम् अनुभवति? कष्टं नास्ति महोदय। लोट् मध्ये यू टोल्ड दैट प्रथमं तु ताम् अन्तु इति लोट् लकार प्रथमपुरुष अस्ति। तत्र फस्ट् सूत्रं तित् आत्मनेपदानां टेरे इति आत्मनेपदेषु आत्मनेपदेषु एव वादे। तित आत्मनेपदानाम् इति आत्मनेपदे एव भवति। ओके, बट हियर एरुः इति सूत्रम् अस्ति। तत्र एरुः इति एकारस्य सूत्रं कुत्र आगच्छति? परस्मैपदेषु आगच्छति। आं महोदय, where that a comes in the parasmaipadi. Okay, that I had explained it. Ehe is the shashti vibhakti of ikara. Okay. If you say hari shabda, harihi iti prathama, harehe iti shashti. तर्हि इकारस्य एकारः एहे इति षष्ठी विभक्ति। अस्तु महोदय। तर्हि एहे उहु, एहे स्थाने उहु आदेशः। उकारः प्रथमा विभक्ति गुरु शब्दवत्, गुरुः गुरु गुरवः, गुरुः प्रथमा विभक्ति। तर्हि एकारस्य स्थाने इकारस्य स्थाने उकार आदेशः। But the sutram looks the same, no, sir? Atmanepadi sutram. Atmanepadi word only different. Say there also yeru, here also yeru. Atmanepadishu is not an eru. Eru happens only when there is an ikara. Atmanepadi there is no ikara. Ekaram agatitine, sir. That sutra. Ekara not ekara. Ikara. Eru is happens only इकारस्य षष्ठी विभक्ति तस्य स्थाने, मतलब जहां षष्ठी विभक्ति है उसके स्थान में आदेश होता है ना, तो इकारः इज द आदेश, तस्य स्थाने उकारः भवति।
इकार इति स्थाने, तस्य Okay. स्थाने उकार आदेशः भवति। तो इकारस्य स्थाने उकार इत्येव Then मनसि what about स्थापयति। that lat What about lakarasya? tas tip becoming te, sorry, in No, Atmanepadi? it Atmanepadi is a different function. This But is there, what we is are- the sutram? Then it is a tita Atmanepadanam tere. Ah, that is what. टीट आत्मने पदानाम टेरे। सो तस्य टी संज्ञकः वर्णः अस्ति अथवा वर्णसमुदायः अस्ति, तस्य एकारः आदेशः। एंड देन आमेतः सूत्रं कम्स इन। सो एस् एकारस्य आम् इति आदेशः करोति। इसे वयं पश्यामः। Same Sashti Vibhakti is for Atmanepadi also, Mahodaya, but T Tasya. becomes Te. Lat lakarasya Atmanepadanam, T becomes Te. ते कुतः आगच्छति? टीत आत्मनेपदानां टेरे। सरी, तकार इति अस्ति, त इति प्रत्ययः अस्ति खलु? प्रत्ययः के आत्मनेपदी पदीनां प्रत्ययः वदतु? मूल प्रत्ययः त आतां झ। तर्हि तकार त इति प्रत्ययः अस्ति खलु? तयोः मध्ये तकार अस्ति, अकार अपि अस्ति। तकार त यस्ति प्रत्ययः अस्ति, तस्य टी भागः कः? अकारः। तस्य स्थाने एकार आदेशः। अस्तु महोदय। तर्हि ते इति भवति। अस्तु अस्तु महोदय। सर्वे द्रष्टुं शक्नुवन्ति वा? आं महोदय, धन्यवादः। आं महोदय। नमो नमः। So the first will first do the prasmipadi. What are the मूल प्रत्ययः? मूल प्रत्ययः के? क्षिप्तश्चि, Tasji, सिक्तस्त मिप्पस्मस्। अस्तु। तर्हि यथा अस्माभिः पूर्वं दृष्टं, लोटो लङ्वत् इति सूत्रं। लोट् लकारे बहवः लङ् लकारस्य अथवा ङित् लकाराणाम् आदेशाः भवन्ति। ङित् लकाराणां। So there are some sutras which are applicable in the ङित् lakara are also applicable in the lot lakara. Okay. So first sutra which makes T and Z is Eruhu. Atra dakshin deshi pashyatu, right side of the screen. Atra maya darshitam asti. Tip इत्यस्य पकारस्य इत् संज्ञा भवति, लोपः भवति। इकारः। हाँ, तर्हि ति इति अवशिष्यते। ति इत्यस्मिन् य इकारः अस्ति, तस्य एरुः इति सूत्रेण उकारः भवति। तर्हि इकारस्य उकारः आदेशः अनेन ति इत्यस्य तु भवति। सो भवतु इति रूपं खलु? अवगच्छन्ति वा? प्रथमम्। आं महोदय। इदानीं झि इत्यस्य झोन्त सूत्रेण अन्त आदेशः भवति खलु? तस्यापि झि इत्यस्य इकारस्य उकारः आदेशः। तो अन्तु इकारस्य उकार आदेशः एरुः इति सूत्रेण। अत्र पश्यतु, मया लिखितमस्ति एरुः। अत्र ए इति षष्ठी विभक्ति अस्ति। एहे उहु। The sutra, if you break down, it is ehe uhu. Ehe is the षष्ठी of ikara, and uhu is the prathama vibhakti of ukara. So when an adesha is made, it is always in the prathama vibhakti, and when an sthani is made, is always in the षष्ठी vibhakti. Kasya sthane adesha bhavati. So if I say ehe uhu, so ekar atra ikar asti ehe, tasya षष्ठी vibhakti, tasya sthane ukarah adishtah. अवगच्छन्ति वा? सो यत्र यत्र इकारः दृश्यते, तत्र तत्र उकारः स्थापनीयम्।
Not अस्तु understood. Not understood, sir. This eruhu. The ehe plus uruhu. अत्र पश्यन्तु दक्षिणदिशि पश्यतु see the right hand side in the screen here. So see tip, can you see the tip here? Yes. So पकारस्य हित् संज्ञा भवति आम् तस्य लोपः ति Yes. इति अवशिष्यते. Yes. ति इत्यस्मिन् तकार अपि अस्ति इकार अपि अस्ति. Yes. तस्य इदानीं सूत्र किं वदति इकारस्य स्थाने उकारः आदेशः. So E is converted to U. Mहोदय. इकारस्य स्थाने एकारः कदा भवति? इकारस्य स्थाने एकारः यदा वयम् आत्मनेपदी टीता आत्मनेपदानां टेरे इति वयं सूत्रं पश्यामः तस्य स्थाने. परन्तु इकारस्य स्थाने न केवलं टित् अत्र टी भागः अस्ति तस्य स्थाने एक आदेशः भवति इकारस्य स्थाने न. महोदय. Correct. अत्र ति तस्य इकारस्य स्थाने उकारः आदेशः. महोदय. तो तु. Yes. अन्ति इत्यस्य झोन्त सूत्रेण अन्त ईकारस्य स्थाने उकारः अनेन अन्तु. No, I have understood this, Mhodaya, but only thing you said, Yeruhu, you split into Shashti Vibhakti. That part I have not understood. So this is the Shashti Vibhakti. How is done? It is Ikara. ठीक है? Yes, sir. Ikara इत्यस्य Shashti Vibhakti is Ehe. Ehe, okay. Just like Hari Shabdavat, keep the Hari Shabda in mind and recite. Harihi, Harim, Harina, Haraye, Harehe, Harehe, Harau, He Hare. Yes, sir. Yes. पंचमी षष्ठी Harehe. Yes, yes. तो Ehe. Ehe. Okay? Okay. And Uhu. Guru Shabda. Guru Shabda. Guruhu, Gurum, Guruhu, Gurum, Guruna, Gurave, Guroho, Guroho, Gurau, He Guroho, He Guro. Yes, So, Ehe Uhu. Now, this is a sutram when I am doing a Samhita Sandhi, Ekare pare ya visarga asti tasya refadesha bhavati. Okay, okay. So, visarga is converted to refadesha. Basically, it is sakara and then refadesha. Okay. And it is converted to eruhu. Okay, okay. So, That is, a visargas disane refa, and then you combined Uhu, Visargastani, Refaha, Uru, Uhu, correct? Yeruhu. Yes, sir. Mahodaya, is it by the sutram Sasujishoho Ruhu? By that sutram only that. महोदय ये झी जोन्तस् सूत्रस्य अन्त भवति उकार कदा भवति उकारं प्रत्ययः कः टिप् तस् झी अस्ति वयं झकारस्य अन्तादेशः कृतः पर इकार तो अस्ति एव तत्र इकार तो वहीं पर भी है अभी भी उसको मैंने चेंज नहीं किया झी है झी का तो झ और ई अलग किया हम लोग ने झ को अंत किया और इकार तो है अभी भी तो लट लकार में हम लोग ने अंति किया था लोट लकार में उसको अंतु होगा। धन्यवाद। ती और अंति तू और अंतु हो गया। हाँ महोदय। शंका नास्ति खलु इदानीं? न महोदय। Now the second sutra tasthastamipaam, can you complete it? Tasthastamipam tantan tamaha. So what does it convert? Tas, thas and tha. Tas, thas and tha. So tam, tam and ta. Direct adesha. So tas will become tama, thas will become tam, and tha will become tam. And mip becomes am. No, will. So as the sutra started to convert the mip to
one more sutra come to stop the adesha. It's called Mer Nihi. Mer Nihi. सूत्रं किं भवति तस् टु ताम् Tasthasthamipam tantantamaha. Tasthasthamipam tantantamaha. So this is the sutra. Tasthasthamipam tantantama 34101. 34101 ओके धन्यवाद मैंने इसीलिए राइट आपको लेफ्ट साइड में सूत्रस भी लिखा है और राइट साइड में हमारा वर्कशीट चल रहा है. तस्थस्तमिपाम तांतंतामह. तस थस और थ they are direct adesha tam tam ta, and when the sutra is coming to convert the mip, then another sutra stops it. No, this is not your prerogative. I will change it. So mer nihi sutra comes and comes to me. The me is converted to ni. Mer nihi. Okay. Similarly, mihi will convert it to me, will be Shashti Vibhakti of me and ni. Mer nihi. अवगच्छन्ति वा? सूत्रं Mer nihi. नंबर महोदय सूत्रस्य मया संख्या प्रेषितम् आसीत् खलु? I have 3489. 3489. लोटि नि स्थाने नि आदेश मेर नि. 3489. वाम दिशि पश्यतु. वाम दिशि पश्यतु. So if you left hand side of my screen, you will feel the sutra number and mer ni sutra. Ni sthane ni adesha. Only ni sthane ni adesha. So we have converted how many? We have converted ti, we have converted anti, we have converted tas, thas, tha and mip. Mip. Okay. Now there is a sutra comes ad uttamasya pitcha. उत्तम पुरुषे ये षड प्रत्ययः सन्ति परस्मैपदेषु तथा आत्मनेपदेषु अपि मिलित्वा षड प्रत्ययाः सन्ति. अस्तु. अत्र मिप् वस्मस् इट् वहिमहि षड प्रत्ययः. तेषु 8 आगमः भवति. प्रत्ययेषु 8 आगमः भवति. So when that agama is tit, so where it is placed? Tit kaha agamaha. In the beginning. Yasmai vidhiyate. Tasmat purvam agacchati. Yasmai vidhiyate. Yada dhatubhya vidhiyate tali dhatoho purvam agacchati. आद्यन्त टिकितौ आद्यन्तौ टकितौ. आद्यन्तौ टकितौ. टित् कितौ टकितौ. आदि भवति टित्, अन्ते भवति कित्. अस्तु. तर्हि अत्र पश्यतु 8 आगम भवति. सर्वेषु इस आडजातीनाम् और आटश्च ऐसा कुछ है? 8 उत्तमस्य पिच्च. ओके धन्यवाद. 8 उत्तमस्य पिच्च. अत्र पश्यतु 8 उत्तमस्य पिच्च 3492. उत्तम पुरुषे लोट लकारस्य सर्वेषु प्रत्ययेषु 8 आगमः भवति. So ani ava ama, ai avahai amahi. And what does this say? Uttamasya pit cha. So all 6 pratyayas of the Uttam Purusha becomes pit pratyayas by his atidesha. Because in the pratyaya, in the Parasmipadi, only 3 pratyayas are pit pratyayas. Tip, sip and mip. In the Atmanepadi pratyaya, there is no pakar sait sanya and accordingly no pit pratyayas. But in here, they are called atidesha. So they have been made pit pratyayas by this sutra. Ad uttamasya pitcha. Mahodaya, that's why ani, ava, ama, ai, avahai, Avahai, amahai. So there is an akara just before the pratyaya. And art ityukte, for it denotes what? At takara is a tit sangyak varna. A denotes what is to be placed and T takara denotes where it is to be placed. Astu. A is the agama,
Ta is the sthan, where it is to be placed. Tasya sthanam nirdeshanam karoti. For example, if I take, for our discussion sake, it has been a kit agama, then it could have been ak agama, it would have been placed after that. Okay. So, Mahodaya, ani, already we are having that Uttama Purushasya Moola Pratyaya Adantanga say Mipiti Pakarasya Itsangya already हाँ, Asti. Then and why we are using that sutra in Uttama Purushasya? but it is called all Uttam Purusha. There is only Nip Pratyaya is a Uttam Purusha Pit Pratyaya. But what about the rest 5? Nit. ये अन्य पंच प्रत्ययाः सन्ति ते सर्वे प्रत्ययाः अपित् सन्ति परन्तु अनेन सूत्रेण सर्वे उत्तमपुरुषस्य प्रत्ययाः अपित् प्रत्ययाः भवन्ति. Mahodaya, it doesn't make any difference between the Halant, For the MIP it doesn't make any difference, but for the Ajanta. Vasmas I eat vahi mahi, so for that it makes a difference because it makes all of them pit pratyayas. Avgachanti va? Now That is applicable to only lot, na, sir? lot lakare. So for the C, the sutram comes C, serhya picture. C will be replaced by he and that pratyaya will be apit. Serhya picture. Three, 4, 87. See in the left hand side, serhya picture. Se is again a Sashti Vibhakti of E, Si sthane, Ikarasya sthane or Si sthane. Hi agachati तथा अयम प्रत्ययः अपित् प्रत्ययः भवति. सेर्ह्य पिच्च अपित् प्रत्ययः. साधारणरीत्या तिप् सिप् मिप् एते प्रत्ययः भवन्ति खलु, परन्तु अत्र सिप् प्रत्ययः तादृशमेव पित् प्रत्ययः भवेत्, परन्तु यस्य स्थाने हि आदेशः कृतः स अपि पित् प्रत्ययः एव भवितव्यम्. स्थानिवत् आदेशः इति भवति, परन्तु पाणिनि किम् उक्तम् अयं प्रत्ययः अपित् भवति इति. सेहि अपिच्च, सेहे हि अपिच्च. So E is the Sthani. C is the Sani. The entire C is converted to he. So entire C is converted to he. Okay. Sehi apiccha. So C is converted to he. So we have got tu, tam, antu, then he, tam, ta, ani, ava, ama. एतावत् पर्यन्तं सर्वे अवगन्तुं शक्नुवन्ति वा? आम् महोदय. This again it says the rule seher picha says this se shashti hi prathama apit apit cha prathama apit. yes. So apit is a prathama of is a visheshana of he. Okay. So प्रथमा विशेषण विशेष्य के समान ही होता है लिंग विभक्ति वचन में. okay. ही के स्थान में ही भी अपित है. So Pit, the Sir, but- Pit Pratyaya is converted to Apit. Yes. So what is this rule here, sir? This again here the apit has come into the picture because the sip is again is a pit. Yeah, see, that is what I told. Just a moment. So here, this is the see he I have written. So say he apit cha. This is the sutram, the bifurcation. Se he apit cha. So now there is a sandhi.
So se sthane, si sthane he, ser here, and he and a will become yana sandhi yapcha. Avagacchati va? This is the what is the meaning of sehe is a shashti, si sthane. He adesha prathama, apit prathama, and cha is an avyayam. And here, and what is the saying this? Is apit. When he says apit, what does it mean, sir? That is what I wanted to know, sir. You forgot what we had discussed so many times No, in because the Vyakarana. Anga sangya yada pit bhavati, yada pit bhavati tani gunadesha bhavati, yada pit bhavati tani gitvat bhavati, guna buddhi na bhavati. That is why it is apit pratyaya, gitvat. Sarvadhatukam apit. Sarvadhatuk ye apit pratyaya santi te gitvat bhavati. Anena kingati cha iti sutrena guna buddhi nishedaha. Okay. Fine. So when I am going ahead, you please go and look back what we have already covered. Yes, sir. No. I have understood, sir. But only thing here, the apit significance only I was just trying to understand. Because when you make an apit, that means there will be no guna. Okay. But When it is converted, when it is added to a anga, so there will be no guna. But in case of a tu, there will be an anga, a gunadesha, if it happens. But this sip is a pit pratyaya, so it has got converted. How this has got converted to pit pratyaya? Which one? That is the adesha is yes given. Even though si is a pit pratyaya, Correct. I am making it converted to he, which is an apit pratyaya. That is what Panini has done. Okay, sir. Got it. Now I got it. Understood. Because by conversion from C to he. C to he, and he will be converted to he or converted to apit. Yes. Got it. Now got it. Dhanyavad. Now, two pratyayas left, tat. Tuhyo tatang asishyanna tarasyam. The sutram. Tuhyo tatang ashishi anya tarasyam. Tuhyo tatang asishyanna tarasyam. This is sutram. 7.1.35. तू और ही के स्थान पर तातंग आदेश होता है. कब होता है? आशीषी के रूप में. वाह ऑप्शनल. तो ह्यो तातंग आशिष्यन्न तरस्याम. तू और ही कहां पर आता है? प्रथम पुरुष एक वचन में तू, और ही होता है मध्यम पुरुष एक वचन में ही. तू ह्यो षष्ठी द्विवचन के स्थान पर तातंग प्रथमा एक वचन, उता आशीषी सप्तमी, अन्य तरस्याम ऑप्शनल विभाषा. तुह्यो षष्ठी द्विवचनम तातंग प्रथमा आशीषी सप्तमी, अन्य तरस्याम सप्तमी एक वचन. So what does the saptami say? If this is the nimittam, if you want to say lot lakara is, it can also be used to give an order. Is also give a vidhi, nimantrana, amantrana, sarveshu api bhavati. Parantu yada ashishi rupe bhavati, tada tatsmin samaye eva asya upyogah karaniyah. tada tadaiva agacchati yada ashishi rupe bhavati. पुत्रवान भव अत्र आशीषी अस्ति. धनवान भव इति आशीष अस्ति. परंतु पुत्रम इदं कार्यं पुरुष्व इति आदेश न भवति. तर्हि तात इति न आगच्छति अत्र. महोदय आशीर्लिङ्ग् न भवति वा तत्र? आशीर्लिङ्ग्, this is different, but here we are talking about the लिंग लकार. So in that case optional. So लिंग में विधिलिंग भी होता है और वलोट लकार भी होता है, दोनों आप यूज कर सकते हैं. तो आशीर्लिंग तो है ही है, बट लोट लकार में भी ये तात प्रत्यय कब यूज होता है? You cannot use in every situation just because you are using tu. It is used only in case of a आशीषी. किसी को आशीष या किसी को गुड विश देने के लिए, किसी को आशीर्वाद देने के लिए. धनवान भवेतात. So are you mentioning like tu tat tam antu wo tat? हाँ,
यस, तू तात जो डिफरेंट दूसरा जो रूप तात देख रहे हैं उसके साथ में ये द्वितीय तात कहां से आया? अन्य तरस्याम विभाषा से आप उसको तात भी यूज कर सकते हैं यदि आपका मीनिंग होगा आशीर्वाद का। भवत्याः विवक्षा अस्ति तू अपि भवितुमर्हति, तात अपि भवितुमर्हति, परन्तु कुत्र भवति? यदा आशिषि अर्थे अस्ति तस्मिन् समये एव भवति तात इत्यस्य उपयोगः, अन्यथा न भवति। अस्तु, इदानीम् अत्र यदा वस्मस् प्रत्ययः अस्ति अत्र सकारस्य नित्यङ्गितः इति सूत्रेण उत्तमपुरुषस्य सकारस्य लोपः भवति, वस्मस् प्रत्यययोः सकारस्य लोपो भवति। सो वकार व तथा म एव अवशिष्यते एंड आनी आव आम, आनी आव आम। महोदय आशी लिंग सॉरी व्हेन आशी, तो आप सामने खड़े व्यक्ति को आशी देते हैं, तो परंतु ये जो तू ता ताम अंतु है वो प्रथम पुरुष में है। तो आप सामने वाले को भी दे सकते हैं, दूसरे को भी। आप जैसे भवान है, आप जैसे भवान का भी रूप भी तो चलता है, त्वम गच्छ भी बोल सकते हैं और भवान गच्छतु भी बोल सकते हैं ना। यदि आप भवान करेंगे तो गच्छ नहीं यूज हो सकता। आप दोनों ही बोल सकते हैं। सामने जिसको आप करते बोलते हैं, जिसको उद्देश्य करते हैं, तो भवान आगच्छतु, भवान गच्छतु, भवान गच्छ नहीं बोलते हैं ना। अच्छा, although he is the person just in front of us, there are two way of describing. One is a madhyam purush ekvachan and one is a pratham purush ekvachan bhavan. But when you are using bhavan, you cannot use madhyam purush pratyaya. You have to use pratham purush pratyaya. So bhavatu bhavata, धनवान भवतु, भी भवति, धनवान भवतात अभी। धन्यवाद। Now one thing is left is ही इत्यस्य लोपः कदा भवति? ही इत्यस्य लोपः अतो हे इति सूत्रम्। अतो हे, when anga is adanta, तस्मात् परं यदा ही इति आगच्छति तस्य ही इत्यस्य लोपः भवति। अतो हे इति सूत्रम्। एक निमिषं, कुत्र स्थापितमस्ति? अतो हे अत्र पश्यतु 64105। अंगम अदंतम चेत ही इत्यस्य लोपः भवति। अतो अत्र षष्ठी पंचमी अस्ति। अदंत अंग के बाद यदि ही प्रत्यय आता है तो ही प्रत्यय का लोप होता है। अतो हे सूत्र से। यदा अंग अनदंत है तो लोप नहीं होगा। अतो हे कहाँ लगता है? अदंत अंग में, ह्रस्व आकारांत अंग में। भव, पठ, गच्छ, तस्मिन् समये एव तस्य लोपो भवति, अन्यथा न भवति। We have that रूपा भव भवतात, पठ पठतात। सो अत्र लोपः अस्ति ही इत्यस्य, परन्तु शक्नुहि शक्नुतात, तनुहि तनुतात। We have that रूपा. So we have covered the parasmaipadi pratyaya of lot lakar. Anyone has any difficulty in understanding any of the pratyayas? पिप्तस्झि सिप्तस्थ मिप्वस्मस्, तस्य स्थाने तु तामन्तु शून्यतातन्त आनि आव आम। प्रत्ययाः कंठस्थाः सन्ति खलु? महोदय। मैथिली भगिनी वदतु कृपया। कस्य
महोदय परस्मैपदी लोट् लकार अदन्त अङ्गस्य कृते तिङ् सार्वधातुक धातोः लोट् लकारस्य परस्मैपदं तु तात् तामन्तु शून्यतात् तं त आनि आव आम उत्तम आत्मनेपदम् अपि वदतु ताम् इताम् अन्ताम् आत्मनेपदे ताम् इताम् अन्ताम् ताम् इताम् अन्ताम् स्व इताम् द्वम् ऐ आवहे आमहे अस्तु तर्हि परस्मैपदेषु ये आदेशाः सन्ति एतस्मिन् कापि शङ्का अस्ति खलु? न महोदय, क्लियर् महोदय। अस्तु तर्हि वयं आत्मनेपदीषु गच्छामः। So first thing, how did I tell you about in the last class? यदो हि लोट् लकार टित् लकार अस्ति आदौ किं करणीयं? लट् लकार रूपं करणीयम्। सो त आतां झ हास् आथां ध्वम् इट् वहि मै एतेषां लट् लकारे प्रत्ययाः के भवन्ति? कोऽपि वदतु। लट् लकार में इसका प्रत्यय क्या क्या होंगे? ते इते अन्ते से इते द्वे एवहे महे अस्तु इदानीं सूत्रमागच्छति ते इते अन्ते यत्र यत्र एकारः दृश्यते यत्र यत्र एकारः दृश्यते तस्य स्थाने आम् आदेशः भवति। सूत्रमागच्छति आमेतः आमेतः। अत्र पश्यतु सूत्रमस्ति आमेतः। यत्र यत्र एकारः अस्ति तस्य आम् आदेशः भवति। अस्तु सो व्हाट इज द प्रथम प्रत्यय? ते इते अन्ते, so it will be converted to tam itam अन्ताम् antam. Then ते but ite. Tell me what are the pratyas you have converted? Te ite ante ते se इते ite अन्ते dve. ताम् इताम् अन्ताम् से इते द्वे So ithe will be converted to ताम् itham. इताम् इताम् And द्वम् dhvam will have a different adesha. ताम इताम अंतम ताम् इताम् अन्ताम् ताम ताम् इताम् अन्ताम् it becomes Tam itam antam. स्व इताम स्व इताम् द्वम् So oh I that is want to lot let lakara se let pratyaya. I am asking for the lat lakar pratyaya. let From Se- then we will convert. From then we Khasatam. will से convert. इते द्वे से इते द्वे द्वे द्वे। is मध्यम पुरुष Se ite dve. So what is the conversion? Thasas se iti sutram agacchati khalu. Thas ko se आदेश होता है. Thasas se. Now se ityasya direct conversion bhavati atra ekarasya vakar adeshah. There is a sutram kam savabhyam vamau. Savabhyam vamau. So ametah we converted all ekara into am. Am etaha. How do we bifurcate this sutra? Am etaha. Etaha षष्ठी. आम एतः की जगह पर आम होगा। यत्र यत्र एकार दृश्यते आम आगच्छति। इदानीं सवाभ्याम वामौ।
there is a savabhyam vamo is a badhak sutra for ametah. किम करोति से अस्ति तथा द्वे अस्ति स्वे से इत्यस्य सकारे परे यह एकार अस्ति तस्य व आदेश भवति सकारे परे अत्र पश्यतु अत्र लिखितमस्ति थास से अत्र थास से अत्र पश्यतु थास से अस्माभिः कृतम् अत्र एकारस्य व इति आदेश भवति मध्यम पुरुष एक वचन का जो से है उसमें जो एकार है सकार के बाद वाला एकार है उसको व आदेश होगा वकार नहीं व वकार और अकार दोनों मिला करके व तो क्या रूप हुआ स्व से की जगह स्व तो पश्यतु थासस से के जगह पर जो स का जो एकार है उसको हम लोग अलग कर लेते हैं और एकार की जगह पर हम लोग वकार व बैठाते हैं व तो स्व थास के जगह पर व स्व आ गया से और व स्व और जब हम लोग ध्वम किए थे जो द्वे था वकारोत्तर यह अकार एकार अस्ति तस्य अम आदेशः भवति तस्य अम आदेशः भवति सकारोत्तर एकार अस्ति तस्य व आदेशः भवति वकारोत्तर एकार अस्ति तस्य अम आदेशः भवति सवाभ्याम वामौ इति सूत्रम् क्या बोलता है सवाभ्याम पंचमी तस्मात् परे यदा एकारः अस्ति तस्य स्थाने व आमौ व और अम द्विवचन व अमौ वामौ यदि केवल आप वकार लेते तो वमौ हो जाता यहाँ पर वकार नहीं है तो वामौ तो व है और अमौ है अम है तो इसमें सवर्ण दीर्घ संधि हो गई वामौ सवाभ्याम वामौ सकारत परस्य एकारस्य व आदेशः तथा वकारत परस्य एकारस्य अम आदेशः भवति तो स्व और ध्वम जो हम लोग ने द्वे किया था और से किया था से का स्व द्वे का ध्वम Mahodaya, sorry to ask this silly question. What is the difference between va and vakara? Both are same only, no? No. Vakara and va is different. Va is halantyam, only hal. But when you are quoting a va, it includes the akara also. Vakara and akara militva va iti bhavati खलु तस्य अन्ते स्वरः अस्ति अत्र पश्यतु when I write vakara it is like va halanta and when I am adding an akara with it so it will become va isn't it that is how we write Okay, Mahodaya. So dvam madhye vakarah अस्ति ध्वम अस्ते वकार अस्ति वकार अस्ति हाँ तो द्वे तस्य अम आदेश ध्व एंड अम ध्वम अस्तु महोदय द्व मध्ये वा अस्ति अत्र पश्यतु दिस इज नो वर्ब दिस इज वकार so we are removing ekara from there dve the origin pratyay lat lagar pratyay was dve so we are detaching ekara from dve so dhva iti avashishyate vakara is a halantyam vakara asti anantaram tasmat anantaram ekara asti tasya ekarasya sthane
वकारादेश नास्ति, अत्र व इति आदेश। वकार अकारयोः मेलनं व इति। अस्तु महोदय, अवगतम्। सवाभ्यां वामौ, तस्य किम् आदेशः भवति? व अमौ। अमौ तर्हि द्विवचने अस्ति, वामौ। इदानीम् उत्तमपुरुष ईट् वहिमहि, सो आड् उत्तमस्य पिच्च इति सूत्रम् आगच्छति। अस्तु, सो आदौ अस्माभिः किं कृतम्? ए वहे महे कृतं, लटि लट् लकारे प्रत्ययः ए वहे महे, then the sutram comes etah. अत्र आमेतः षष्ठी, एक निमिषम्। एत ऐ, दिस इज अ सूत्रम। एत ऐ, यत्र यत्र एकारः दृश्यते उत्तम पुरुषे तस्य ऐकारः आदेशः, एकारस्य स्थाने ऐकारः आदेशः। ओके, उत्तम पुरुषस्य, नॉट ऑल। किमर्थं महोदय? वैदा मया किमपि न कृतं, पाणिनिना यत् कृतम् अहम् अवगमयामि। किमर्थं? So what he actually does it, he coined the sutras for whatever it was existing that time. He didn't do anything. It was there only. The Vaiyakaranas before them also coined, it was the stating there in the language. It was in the colloquial language. So he just coined the sutras so that the generation after that will not make the mistakes. So eta I. So what was the ekara? E vahe mahe. So it will be converted to I vahai mahai. एक प्रश्न अस्ति, इट टू ए कैसे हुआ? ईट टू ए, टकार की संज्ञा हो गई, लोप हो गया, ई रहा, ई का ए हो गया। हाँ, ई का ए हो गया, टीता आत्मनेपदा नाम तेरे से, ई का ए हुआ। धन्यवाद धन्यवाद। और एकार का आई हुआ एत आई सूत्र से। अब हम लोग ने आगे क्या किया था? आड उत्तमस्य पिच्च, आठ का आगम किया था सर्व जगह पर उत्तम पुरुष में। सो आ और ऐ, आ और वहई, आ और महई। यहां पर एक देखिए, यहां पर कंफ्यूजन होता है। यहां पर इट के जगह पर कुत्रापि यत्र संशयः भवेयुः केन कारणेन ऐ एव आगच्छति, अत्र आकारः कुत्र गतः? अस्माकं मनसि प्रश्नः स्यात्। अत्र वृद्धिसन्धि क्रियते आतश्च इति सूत्रेण। आतश्च इति सूत्रेण वृद्धिः क्रियते। सो आ एंड ऐ अनयोः स्थाने एकादेशः क्रियमाणः अस्ति। When we do the vriddhi sandhi, there is an ekadesha in both the places. A and I, etasya syane aikarah eva adesha. So A will be absorbed by aikara. So only aikara is visible. So I, a vahai, a mahai. आ कुत्र आगमिष्यति? आड् उत्तमस्य पिच्च। आड् उत्तमस्य पिच्च सर्वेषु उत्तमपुरुषस्य लोट् लकारेषु भवन्ति, षट्सु प्रत्ययेषु। आड् उत्तमस्य पिच्च सर्वत्र आगच्छति लोट् लकारे। आनि आव आम, ऐ आवहै आमहै। So A plus I has become I only again. हाँ, बिकॉज ऐ के साथ में वृद्धि ही होगी। तत्र पंचमी विभक्ति मध्ये महोदय वृद्धि भवति। आटः
आकारस्य आतश्च इति सूत्रम. So this is a वृद्धि संज्ञा आदेश में वृद्धि रेची and then the आतश्च. आट के बाद में भी वृद्धि होती है. आट के बाद में इक वर्ण यदि एच वर्ण आते हैं तो वृद्धि होती है. एक प्रश्न था महोदय, ए के बाद आ हो तो वृद्धि होती है ना? नहीं नहीं, ए के बाद में क्या होगा? एचो यवा यावह आएगा. ए अच्छा, के बाद कोई अच्छा। भी अच आएगा तो एचो यवा आए यावह आए आएगा. हो जाएगा, हाँ। हाँ, आ तो अ और आ पहले है तो इसलिए तो बाद में इस वृद्धि वजह करते से हैं. वो उसका वृद्धि होता है। ओके। संदेहाः सन्ति वा? न महोदय. So only this conversion of vahi to vahe. Only. Vahi is first converted to vahe by the sutram tita atmane padanam tere. तस्य ई भागस्य एकारः आदेशः. वहि इत्यस्य एकारः आदेशः इकारस्य वहे इति भवति. And then that ekara will be converted to aikara by the sutram eta ai. Eta ai. So vahai mahai. And then aduttamasya picha ityanena atasya agamaha. Then a vahai a mahai. Understood, sir. Pakka to? 100%. There will be not be any second thought. No, 100%. ये डॉक्यूमेंट आप भेज दीजिएगा। मैंने कल ही भेजा था मैडम अच्छा, ग्रुप में. धन्यवाद। देखा नहीं। महोदय, जी. आठश्च इति सूत्रं सर्वत्र भवति उत्तमपुरुषविषये किल? यत्र यत्र आट् आगम भवति तत्र तत्र भवति एव. उत्तमपुरुषस्थाने उत्तमपुरुष It need not विषये be मात्रे. उत्तम पुरुष, right, महोदय? No? लंग लकार everywhere it is आटश्च. Yes, given now uttama purusha. No, it is lang lakare am va ma asti kalu. There is Wherever there is an art agama, even in for the for example the lang lakara, in when we are doing the art agama for the ajadi dhatu, sware the dhatu swaradi dhatu asti, tatrapi art agama bhavati. अस्तु. तत्र तस्यापि आतश्च इति सूत्रेणैव वृद्धि संज्ञा भवति, वृद्धि आदेशः भवति. अस्तु, धन्यवादः. धन्यवादः. अवगम्यते वा? आम् महोदय. PDF प्रेषितवान् वा अथवा गूगल ड्रैव मध्ये अस्ति वा? गूगल ड्रैव मध्ये अस्ति. लिंक मया दत्तमासीत्. तद् तु अहं दृष्टवती. PDF मध्ये अस्ति वा इति देव आसीत्. तदेव. धन्यवादः. वयम् अग्रे गच्छामः वा? सर्वे सिद्धाः सन्ति? आम् महोदय. विधिलिङ् लकारस्य प्रत्ययं प्रति गच्छामः. प्रत्ययादेशम्. Who will tell me what are the parasmaipadi vidhiling pratyayah? अहं वदामि महोदय. अन्येभ्यः अवसरं दद्मः. सोमशेखर महोदय, भवान् जानाति वा? विधिलिङ् प्रत्ययः परस्मैपदी. इताम इति, इताम इयोः, इहि इतम इता, इयम इव इमा. उत्तम. इव इमा. अब सर्वे ध्यानेन पश्यन्तु. अत्र किञ्चित् क्लिष्टः वर्तयितुं शक्नोति. अस्तु. यतोहि अत्र आगमः द्वयं भवति. There are two agamas here in the pratyaya. So please be very careful and be attentive in the class. Whatever else you are doing can wait for some time. Okay. So we are doing for the vidhiling. So the sut will be tip, tas, ji, sip, ta, has, tha, mip, vas. was.
So what is, I'll change the date completely. Next page. Okay. So pakarasya itsanya bhavati. Okay. Ti iti avashishyate. The first sutram comes, what we had done in the lang lakara is itascha. Itascha. Remember everyone? Tasya Mahodaya. ikarasya lopah bhavati. Ikarasya lopah bhavati. So ti will be converted to ta. First. एतावत् पर्यन्तं शङ्का नास्ति खलु? न इतश्च महोदय. इति सूत्रम्. Now there is one agama comes yasut parasmaipadeshu udatta giccha. Yasut parasmaipadeshu udatta giccha. क्या बोलता है सूत्र? परस्मैपदी प्रत्ययों में यासुट का आगम होगा और कैसा होगा? गीत आगम होगा और उदात्त होगा. उदात्त होगा, गीत होगा. कंडीशन यासुट उदात्त गीत. गीत होने से अपित हो गया. सो विधिलिंग के सब प्रत्यय अपित है. परस्मैपदी और आत्मनेपदी, इसी में भी पित प्रत्यय आपको नहीं दिखेंगे. अस्तु. यासुट परस्मैपदेषु उदात्तो गीच्च. This is the sutram. Yasut parasmaipadeshu udatto giccha. 34103. So, everyone can hear my voice? No clear. किञ्चित् आम् अन्य महोदय. श्रूयते. But प्रतिध्वनि श्रूयते. no, not Pratidwani. His Yeah. voice has changed a bit, the tone. No, because I just removed my earphones, that's why. So the tip will be converted to ti and ta after using the itascha sutra. Okay. So now, first the agama will be yasut. Yasut plus ta. This is the form as of now. Please keep in mind that we already have an anga before that, like patha. We are taking patha, adantanga. Okay? A stupid question, sir. But tip, ti, ta कैसे हुआ? तक हलंत. पकार की इत संज्ञा हो गई तो ती रहा. हाँ. और तकार से इकार इतश्च सूत्र आया. इतश्च सूत्र ने इकार को लोप कर दिया. इतश्च. इतश्च सूत्र से इकार का लोप हो गया और केवल त रहा. सो मैंने एक अंग को लेकर के रखा है पठ इति अंगः अथवा मया स्वीकृतम अत्र. अस्तु. सो व्हाट वी आर डूइंग इज फॉर अदंत अंग. So first will be patha plus yasut plus ta. एतस्मिन् यासुत् मध्ये उट् इत्यस्य इत् संज्ञा भवति. टकारस्य इत् संज्ञा हलन्त्येन भवति. उ इति केवलम् उच्चारणार्थम् अस्ति, तत् स अपि गच्छति. सो यास् इति एव अवशिष्यते. यास् एव अवशिष्यते खलु. त यास्. Now please don't write anything now. Please focus on what I am teaching in the class. Mahodaya, You can write once again. I will send the PDF also. Just focus on the teaching at the class. Yes, Mahoday. Mahoday, Maithili ji. Unmute bhavatu. In this Yasut, you were just now explaining. Yasut mein, because takara it sangya bhavati, tasi it sangya bhavati. So yeah. Okay. That means who is with the Who is just for the uchcharanartham. Ucharana. So it also goes. So direct ut ityasya itsanya bhavati. Etavat parintam clear? So please keep this in mind that whatever we are doing, our anga is ready. Whether it is an adanta or anadanta or whatever. So I am just taken patha as an anga.
there is one more agama comes, is called sut tithau. ये आगम केवल तकार आदि और थकार आदि प्रत्यय को होता है. सुट तिथौ, सुट तिथौ. This is Sutram Sut Tithau 34107. Sut Tithau. तकारादि थकारादि प्रत्यय से आगे में होता है. सो नेक्स्ट हम लोग क्या करेंगे? यास ऐसा ही है. Mind the difference. Yas is the adesha for the entire ting pratyayas, all pratyayas, and Sut agama is only for the takaradi thakaradi pratyaya. Okay, don't confuse. So Yas Sut Ta. एतावत् पर्यन्तम् अवगतं वा? सुट् आगमः. अत्रापि उट इत्यस्य इत्संज्ञा भवति सुटे. सो व्हाट इज लेफ्ट इज यास स एंड त. उट इत्यस्य इत्संज्ञा जाता. एक निमिषम. Now this sakarah, कीदृशः अयं सकारः? सः अन्तिम सकारः अस्ति वा अनन्तिम सकारः अस्ति? अन्तिम सकार न. अन्तिम सकारः नास्ति खलु? सो यः अन्ते भवति स अन्त्यः वयं ज्ञातवन्तः खलु? यदा कोविद स्तरे ये पठितवन्तः इति तद्धितान्तपद अन्ते भव अन्त्यः. पर यः इदानीं सकारः अन्ते नास्ति. सो वी कैन से अनन्त्यः, अनन्त्यः. यः सकारः अन्ते न भवति स अनन्त्यः. Then one sutra comes is lingah salopo anantasya. Lingah salopo anantasya. Vidhiling lakare. Atra ling lakare. When I say ling lakare, it means sarvadhatuk ling lakare. That means vidhiling lakare. Vidhiling lakare lingah salopo anantasya. Anantasya sakarasya lopah bhavati. So there are two sakara here. So we will remove them by the sutra lingha saloponantasya. Can you see the sutram here? Lingha saloponantasya 7 to 79. So now this comes is ya and ta. Sakarah dvayoho sakarayoho lopah bhavati. Yasasya sakarasya tathata sa ityasya lopah bhavati. Etavat parentam ज्ञातवन्तः. Now the sutra comes ye ato yeyah. Ato yeyah. अदंतं के बाद यदा या इति अवशिष्यते तत्र इय आदेशः भवति. या इत्यस्य इय आदेशः भवति. अतो ये यः 7 to 80. सो या इत्यस्य इय आदेशः भवति. लिंग लकार इय एंड त. एतावत् पर्यन्तम् अवगच्छति वा? अतो येयः इति सूत्रम्. या इत्यस्य इय आदेशः भवति. Now what is the yakara lopasya sutra here? Who will tell? We did that in the last class. Lopo vyorvali. Lopo vyorvali iti sutrena yakarasya lopah.
So what is the final form? It is the final nishpanna form. It प्रथम पुरुष एक वचने it इति प्रत्ययस्य निर्माणं भवति। एतस्मिन् कापि शङ्का अस्ति वा? महोदय अत्र यात् इति इ त इति भवति, तत्र सम्प्रसारण इति वक्तुं शक्यते वा? तत्र न, इदानीं सम्प्रसारणं नास्ति, आदेशः एव। अतो येय इति आदेशः यदा अदन्तस्य अङ्गस्य अनन्तरं पंचमी, अतो इस् पंचमी, अनन्तरं यदा या आगच्छति तस्य इ आदेशः भवति। That's all. We are not doing any सम्प्रसारण। ओके महोदय। यकारस्य लोपः कथं भवति? लोपो व्योर्वलि इति सूत्रेण। लोपो व्योर्वलि, तस्मात् परं यदा वल् प्रत्याहार आगच्छति, वकार यकारयोः परे यदा वल् प्रत्याहार आगच्छति तस्य वकार यकारयोः लोपः भवति। What is the sutra, sir? Yavolo? Which one? Sutram. L. लोपो व्योर्वलि। लोपो व्योर्वलि। लोपो व्योर्वलि। महोदय तत्र 4th सेण्टेन्स् मध्ये सुट् इति आगमः भवति। दट् पायिण्ट् प्लीस् पुनरेकवारं वदतु महोदय। सेकेण्ड् सुट्, 4th line. This one. So sut tithau. I will start once again. Okay. So tip iti pratyaya asti. Adishta pratyaya is tip. Tip tasji, this is mool pratyaya. Tasya pakarasya itsanya jata. Anena lopah krita. Ti iti avashishyate. When first the sutra comes in the ling lakar is, or git lakar is itascha. Itascha iti sutrena ikarasya lopa bhavati. So T will become sta. We'll go step by step. Okay. Then tra yasut agama bhavati. Yasut parasmai padeshu uddato cha. महोदय जी यासु सुकार ट का ये हो गया ना लोप। हाँ मैं करता हूँ, मुझे बोलने तो दीजिए। हाँ, यासुट परस्मै पदेशु उदात्तो नीच। सो मैं पहले सूत्र समझाऊंगा आपको, बाद में लोप करूंगा। यासुट परस्मै पदेशु, वो कैसा आगम होगा? उदात्त होगा और गीत होगा। तो उसमें आप पित प्रत्यय नहीं है, अपित प्रत्यय है सब। ठीक है। अब यासुट किया तो उसमें आपको टकार की संज्ञा होगी हलंतन से, और उकार केवल उच्चारण मात्र के लिए है, तो वो भी उसका भी लोप होगा। केवल यास इति एव अवशिष्यते। यास इति अवशिष्यते। So yas adhikam ta. Now we have a ta at the end. Tasmat purvam punah eka agamah bhavati. Sut tithau. Yada takaradi thakaradi pratyaya santi tasmat purvam sakarasya agamah bhavati. Sut tithau iti sutrena. Sut tithau. सुट मैंने आगम किया, यासुट है, उसके बाद में सुट लगाया, उसके बाद में तकार है। तो सुट में भी से मैंने उठ की संज्ञा कर दी, तो सकार रहा। केवलम सकार एवं अवशिष्यते। सो फाइनल फॉर्म यास अधिकम स अधिकम त। इदानीं लिंगः सलोपो अनन्तस्य लिंग लकारे यदा विधिलिंग लकारे सकार विद्यते, स सकार अन्ते नास्ति। अन्ते नास्ति, अनन्ते अनन्त्य, तदा तस्य सकारस्य लोपो भवति। So yas and sa both are not coming at the end, and that is why they are omitted by this sutra. Lingaha salopo nantasya. So both sakara goes, ya and ta eva avashishyate. Idanim ato yeyah iti sutra. अदंत अंगेषु अंगात् परे यदा या इति अस्ति
तस्य इय इति आदेशः भवति. We have similarly done the same thing for atongitah. So this sutra atongita comes just after ato yeyah. So येय की ईय की अनुवृत्ति आतंगित में हम लोग ने ली थी. हम लोग ने आताम इताम को ईताम किया था ना, इसी के वजह से किया था. अतो येय के बाद में ईय की अनुवृत्ति हम लोग ने ली थी आतंगिता सूत्र में. So या के स्थान पर ई आदेश और त रहा. अब यकार का लोप कैसे हुआ? लोपो व्योर वली सूत्र से. वकार यकार के बाद में यदा कोपी वल प्रत्याहार का जो वर्ण आएगा, वल प्रत्याहार का वर्ण, उसका लोप हो जाएगा. तो इयत हा उसके जगह पर इत रहा. सो पहला हम लोग का प्रत्यय खत्म. समझ में आया अभी आपको? इसमें शंका है? यदि ये आपको बन जाएगा तो बाकी सब बन जाएंगे. No doubt, sir. ये जनाः वीडियो न उद्घाटयन्ति तेषां कृते अपि मम प्रश्नः अस्ति. यदा मनसि शंका अस्ति चेत् वीडियो उद्घाटयितुं शक्नुवन्ति, अन्यथा प्रश्नः पृच्छन्तु. So this first yasut is common. Yasut agamah is for the ting pratyaya, within ting pratyayas. That comes under all the 9 parasmaipati. All the 9 pratyayas. But sut tithau comes only takaradi thakaradi pratyaya. The ajadi pratyaya asti tatra sut tithau na agacchati. Yasut parasmai padeshu udatanam Dato giccha. Icha is first sutram, then sut tithau is next. Sut tithau is dutram, and then ato yeyaha. Salopon nantasya third sutram. Then ato salopo lingas salopo anantasya. Lingo salopo nantasya. 7279. 779. Anantram ato yeyaha. Ato yeyaha next one, and then last lopo vyor vali. Vyorvali. This is the sutram's sequence. Okay. अवगच्छन्ति वा? सर इसमें 2 बार आ गया का आदेश, यासूट और हाँ, यासूट और सुट 2 आदेश है. यासूट है पूरा 3 प्रत्यय को है, सभी 9 प्रत्यय को यासूट का आगम होगा. ओके. क्योंकि वो यासूट परस्मय पदेशु बोला है, सभी प्रत्यय को होगा. लेकिन सुट का आगम कहाँ पर होगा? केवल तकार थकार आदि प्रत्यय को. ओके. यहाँ पर तकार है थकार है आपको होगा. यदि आताम है, आताम में सूट कहाँ पर बैठेगा? आकार के बाद में बैठेगा और तकार के पहले बैठेगा, तो आस्ताम आस्थाम होगा. So sut tithau is applicable only for like the dhatus like pat and such this thing. नहीं, सुट तिथो तो आपको एप्लीकेशन हो अदंत अंग के बाद में. सुट तिथो आपको सकार थकार के पहले आपको ये बैठेगा, आगम होगा. Okay. लिंग लकार में सभी में होगा. ये परस्मय पदी में भी आएगा, आत्मनेपदी में भी अभी आएगा. ये याताम युहु वो वाला प्रत्यय कब? वो अनदंत अंग के लिए. हाँ, उसके अलग हो जाएगा. अच्छा, धन्यवाद. अदंत अंग में फिर ये अतो ये नहीं लगेगा, तो उसका ई आदेश नहीं होगा, तो यात का यात ही रहेगा. हम लोग तो या का ई किया ना, यहाँ पर तो इत किया. तो यदि वो इत नहीं करेंगे तो उसको या का यात याताम युहु होगा. धन्यवाद. इसमें ठीक है? ये समझ में आ रहा है ना अभी तक? हाँ महोदय. अब इसमें जो बाकी जो प्रत्यय है तस्थस्तमेपाम तान तन ताम, हमें एक एक करके ऐड करेंगे हम लोग. अब आप बोलिए तस का क्या होगा? लोपः. हाँ, अब सूत्र में एक एक करके मैंने अभी तक जो समझा है, कोई एक मिनट बट आप समझाए मुझे, लिखाए, हम लिखेंगे साथ साथ. एनीवन क्या होना चाहिए? अभी मैंने तस्तस्तमिपाम तान तन ताम इसी सूत्र से डायरेक्ट आदेश. इदानीं मया किं करणीयं? व्हाट इज द सेकंड स्टेप? You have to add asset.
You have to Only one. Only one. Who will take the responsibility? I'll try, sir. Okay, sir. You do it. Sir, So you have used yasut. Yasut plus tam. So then ta lopaha yasu. Yas plus tam. And tam. Then again tam is there. Because of tam, you can sut also will come. That is sut. Yas plus sut plus tam. plus tam. Tam. Okay. Now is our link salopo. Then Yas plus sa plus tam. Tam. Then link salopo anantasya. Sa will become lopam. Ya plus ya plus tam. Tam. Ya plus tam. This ya becomes iya. The ato iyaha. Iya plus tam. Iyatam. Good. Iya plus tam. Iyatam. And then Veyorvali Sutram is there. I lopaha bhavati. Yakarasya lopaha bhavati itam. Yakarasya lopaha bhavati itam. अवगच्छन्ति वा महोदय? आं महोदय. महोदय. झी. तत्र झी इत्यस्य जुस् आदेशः भवति. सूत्रमस्ति झेर् जुस्. झेर् जुस्. तो पूरा झी, the whole झी will be converted to juice. झी इत्यस्य जुस् आदेशः भवति. सूत्रं झेर् जुस्. इदानीं जुस् आदेशः भवति. नाउ इत्यस्य इत्संज्ञा का भवति वदतु. जुस् इत्यस्मात् का इत्संज्ञा भवति? सकारस्य इत्संज्ञा भवति. जकारस्य. नो सकारस्य कथं भवति? न विभक्तौ तु स्मः. नो सकारस्य लोपः न भवति. न विभक्तौ तु स्मः. So no लोपः तत्र. So जुस् एव कौन सा नहीं, जुस् में कौन सा सूत्र लगेगा? चूटू से संख्या होकर के जकार की संज्ञा हुई और उस रहा. सिर्फ केवल उस इति अवशिष्यते. अत्रापि यासुट् इति आगमः भवति. अत्र तकार थकार नास्ति. अनेन सुट् तिथौ न आगच्छति. So yas plus us. Please remember in mind that we are doing the anga is already there before, like patha. We have kept patha as an anga, and we are doing the pratyadesha after the anga is pad is added, pratyaya is added. Okay. So yas इत्यस्य सकारस्य लोपः केन सूत्रेण? अनन्तस्य या उस्. इदानीं किं सूत्रम्? इति आगच्छति. इदानीं न एकं सूत्रमस्ति, इतोपि अवशिष्यते. अतो येयः. सो या इति अस्ति, तस्य इय आदेशः भवति प्लस् उस्.
So we will take it as अत्र पश्यतु अत्र हलादि वलादि प्रत्ययः नास्ति अनन्तरं लोपः न भवति यकारस्य. So इयुस् इति अवशिष्यते. यदा वयं पठ इत्ययं योजयामः पठ प्लस इयुस् तत्र पठयुः ससजोषुरु ना आगे तो आपको संधि करनी पड़ेगी. कारस्य गुण एकार भवति पठेयुः पठे आप ये मत रखिए पठेयुः आपको ध्यान में है, वो मालूम है मुझे पठेयुः, बट क्यों आया कैसे आया वो हम लोग जानना चाहते E हैं. plus A plus E, आकार प्लस पटे, इकार. गुणसंधि. हाँ, आकार प्लस इकार. गुणसंधि हो गया पटे पठे प्लस युस्. और सकार का विसर्ग. अब सकार का पदान्ते विद्यमानस्य सकारस्य भूत्वा भूत्वा विसर्गो भवति. सो पठेयुः. पठेयुः. ओब्बा ग्रेट. अवगच्छन्ति वा सर्वे? So generally, but here the patha generally if the halantam should be there, you have put the without halantam. शप् भवति खलु विकरण प्रत्यय. Shap विकरण प्रत्यय. Okay, got पठ प्लस शप. Yes. So I have made an anga ready and then I am adding the pratyaya. Got it. Sir, one doubt how this first one G has become juice. Then if it is clear, then There is a sutram called Jher Jus. It is sutram asti. That is, where is that number, sir? Number. Jher Jus. How do you write, sir? This is the sutra. Jher Jus. This is how do you write? Okay, Jher. धन्यवाद महोदय. 34108. इदानीम् अवगच्छन्ति वा सर्वे? पठेयुः. So it itam iyuः. Now sip इत्यस्मिन् किं भवति? Who will explain? सिप् इत्यस्य पकारस्य संज्ञा भवति सि इति एव अवशिष्यते. इति सूत्रेण इकारः गच्छति, लोपः भवति. सो स इति एव अवशिष्यते. इदानीं वदतु. अनन्तरं यासुट् इति सूत्रेण यासुट् अधिकं यासुट् प्लस स. इदानीं and then यास् प्लस स उट इत्यस्य अस्माभिः इत् संज्ञा कृता, लोपः कृतः. Now and then ya adikam sakaram and ato yeyah iti sutrena ya adikam या इत्यस्य सकारस्य लोपः केन सूत्रेण भवति? सलोप अनन्तस्य इति इतः सलोप अनन्तस्य. So this is a sakara. It is at the end of. So we are not removing the sakara because yasa linga salopo anantasya किं वदति? अन्ते ये sakara नास्ति तस्यैव लोपः भवति. So we are doing this sakara. या इत्यस्मिन् तस् परे यः सकार विद्यते तस्यैव लोपः भवति. So या and sa. So then अतो येयः इति सूत्रेण य इति भवति. and sa.
And lopo vyorvali iti sutrena ikarameva tishtati. Ikaram plus sakara. Sakara. आगच्छति Ah. इस् इति आगच्छति खलु Yes, Hmm. sir. Ikaram it samjhava. then when you are adding to a anga, so it will become a padanta sakarasya lopah visarga rutva bhavati. Pathehe iti ruta. Pathed, pathetam, patheyuh, pathehe. So the final root will be ihi. Pathehe. So this Avagachanti va? Sakaram is getting converted to this thing that is there through Rutva and visarga. Because this sutra is applicable only at the padanta. We cannot do the rutva visarga unless and until a padam is made. What is that sutram, sir? That's Sa sajushoru. Sa. Sa sajushoru. So, see, avagacchati va? Ama. Has. Tas tam tam. Is that Ah, sutra? Vishnu? sorry. Tam Tas iti adesha. Tam. Tas tamipam tantan tamaha. Josna Bhagini, prashna hasti va? Mother, it is 12:34. Let us finish this at least Parasmipadi. Yeah, okay. Give me 5-10 minutes time, let me finish the Parasmipadi. Yes. Tam iti adesha. So then same yasut plus sut plus tam. Okay? Ya sakarasya lopah ihi itam ita. Similarly, yasutagamaha, then sutagamaha, then linga salopo anantasya iti se sakarasya lopaha, then ato yeyah iti sutrena ya ityasya i adeshaha, then lopo viorvali iti sutrena yakarasya lopaha, then itam iti. Avagacchati va sarve? Mahoday. This is little bit tricky, so I am taking a bit longer time. So tha is already have a ta adesha, right? Tas tamipam. Complete the sutra. Tam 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 tamaha. tam tamaha. Tan tamaha. So ta. Then what is happened to that is same yasut plus sut plus ta. Yas plus sa plus ta. Ya. Ananta sakarasya lopa. Na anta. Not getting that word. Salopo Anantya. anantasya. Lingaha salopo anantasya. Iya plus ta. Ya plus ta. Lopo Ita. vyorvali. Okay. Mim ityasya amadesha. Hello? Tastamipam namaha. So mip ityasya amadesha. Same will do yasut. Tatra takara nasti anena sut titho na agacchati. Yasut plus Yas plus am.
सकारस्य लोपः या प्लस या या plus am. अम् अम् या plus am. या इत्यस्य इयादेश इय. प्लस इय प्लस अम् अम् Iyam. इयम्. Now you But understand how plus- these pratyayas have been transforming. पठेयम् वस् वस् इत्यस्य सकारस्य लोपः नित्यङ्गितः इति सूत्रेण वकार एव अवशिष्यते. पुनः व इति अस्ति तस्मात् एव यासुटागमः. only 5 minutes. I. Iya. Va. Iva. यकारस्य लोपः केन सूत्रेण? Vyorvali. Lopovarlavi. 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 Yam, Iva, Ima, you can form the same way. Okay. Mas ityasya sakarasya lopah nityangitah iti sutrena. Then yasut agamaha. Yasut plus ma. Then yas plus ma. Ya plus ma. Ya ityasya I adesha. Ya plus ma. And this yakarasya lopah. Lopo vyovali. And ima. Yam, Iva, Ima. एतावत् पर्यन्तं शङ्का अस्ति वा? नास्ति महोदय। स्थगयामः अद्य परस्मैपदेषु अन्यस्मिन् आगामि रविवासरे पठिष्यामः। आत्मनेपदेषु आत्मनेपदेषु